दबिउ विषयवस्तु चाहिँ छु धकाः धाःसा थौंया स्थिति छु, थ्व स्थितिखय् नेवाःतय् सरोकार छु, कन्सर्न छु, थुकिया बारे छिं नवानादीमाल धकाः द चाहिँ चिठी वयेत मला वःगु जूनि। आःया नेपालया स्थिति भचा कन्फ्युजिङ दु। हय्‌क स्वःबलय् छु जुयाच्वंगु खः, छु जुयाच्वंगु खः, गन वनेत्यंगु खः, गन वनेत्यंगु खः नेपाल। थ्व स्थिति नेपाल दु। थ्व कन्फ्युजन वास्तवय् चाहिँ जानाजान सिर्जना याःगु, इन्टेन्सनली सिर्जना याःगु कन्फ्युजन खः। थ्व कन्फ्युजन वास्तवय् संघीयता गु वयेत्यंगु खः। थ्व संघीयता वल कि न्ह्याबलें नं ल्वापु हे जुइ, न्ह्याबलें नं थय् हे जुइ, अथे संघीयता म्वाः स्थिति सिर्जना यायेगु लागि थ्व चाहिँ पैदा जूगु कन्फ्युजन खः। अथे जुल चाहिँ थ्व चाहिँ अथें तुं पैदा जूवंगु, स्पोन्टेनियसली पैदा जूवंगु कन्फ्युजन मखु थ्व। जानाजान पैदा याःगु कन्फ्युजन खः। आः सरकारं गु घोषणा यानातःगु दु, सिमाना, पश्चिम नेपालया सिमाना, अन कम से कम थारूतय् असिन चाहिँ अलग्गै, मगरतय् अलग्गै जुइगु यानातल। आः व थः हे स्वल धकाः धाःसा व हे सफिसियन्ट मरु, पर्याप्त मरु। थारूतय् जुइमाःगु चाहिँ बर्दिया तक मखु, कैलाली कञ्चनपुर तक थारूतय् एरिया खः, अन तक जुइमाःगु। सरकारं गु घोषणा याःगु दु पर्याप्त मरु। तर व हे पर्याप्त मरु चिजयात नं थ्व थारूतय् असिन यदि थ्व पहाडी क्षेत्र जोडे यात धकाः धाःसा राष्ट्रियता खतरा जुइ धकाः चाहिँ सवाल पिकयाः आः बवण्डर मचे जुयाच्वन। वास्तवय् यदि स्वयेगु खःसा थ्व प्रस्ताव गु आः सरकारं तयाच्वंगु प्रस्ताव खः, थ्व छगू टाइमय् एमालें नं तःगु प्रस्ताव खः। एमालेया प्रस्ताव यदि चुनावया टाइमय् एमालें नं छु प्रस्ताव ज्वनावन धकाः स्वयेगु खःसा थ्व हे प्रस्ताव ज्वनावन। अले अन गु संवाद समिति दु, संवाद समितिके जि नं दु। व संवाद समितिके एमाले व कांग्रेस मिले जुयाः प्रस्ताव तःगु दु। उकी भतिचा व अन रोल्पा व प्युठान बाहेक मेगु दक्व जस्ताका तस्ता थ्व हे प्रस्ताव तः। अले व प्रस्ताव तःबलय् चाहिँ आः व राष्ट्रवादी हे जुल, आः चाहिँ सरकार राष्ट्रघाती जुल धकाः नं खँ हयातःगु दु। थ्व एकदम कन्फ्युजिङ खँ। वास्तवय् चाहिँ नैतिकताया संकट नेपाली राजनीतिके पैदा जुयाच्वंगु कि वास्तवय् थ्व छु खः? थ्व प्रस्ताव चाहिँ वास्तवय् कांग्रेस व एमाले मिले जुयाः तःगु प्रस्ताव। आः अबलय् चाहिँ माओवादीं नं माने मजू, आः एमाले थःम्हं तुं माने मजू थ्व प्रस्ताव। आः थ्व ढंगं नं थन जुयाच्वन। अले जुन चाहिँ थ्व गु चाहिँ जुयाच्वंगु दु, मधेसीतय् लागि नं थ्व मधेसीतय्सं धायेच्वंगु दु कि इमिगु चाहिँ राज्य भचा विस्तार जुयाः फःसा चाहिँ झापा मोरङ सुनसरी तक वनेमा, मखुसा कम से कम चाहिँ मधेसीतय् अन गु क्लस्टर दु, व थुखे मिले जुइमा। मधेसीतय् माग थुलि जक दु। आः थ्व खँ नं माने जुइगु स्थितिके मदु। अथे जूगुलिं चाहिँ आः नेपालय् गथे जुयाच्वंगु दु धाःसा चाहिँ संघीयता छगू चाहिँ समस्या जुयाच्वंगु दु। संघीयताया सवालय् पार्टीत थः हे छप्पँ जुयाः वनेमाःगुलिं इमिसं चाहिँ संघीयता धकाः धायेगु सिमाना, संघीयता धकाः धायेगु अथे प्रदेशया संख्या, संघीयता धकाः धायेगु मूल खँ ला अधिकार खः, स्वायत्तताया अधिकार खः, स्वशासनया अधिकार खः, संघीयता धकाः धायेगु थ्व खः। व अधिकारया खँयात चाहिँ पुरा स्याडो यानाबियु, अले झगडा यायेगु छु धाःसा संख्या, झगडा यायेगु छु नां, छु नां जुल। नां नं महत्त्वपूर्ण खः पहिचानया लागि। नां माः, दक्व अधिकार दत धकाः धाःसा नां नं जरुरी दु। तर यदि अधिकार दत, नां मदत धकाः धाःसा नांया लागि लिपा ल्वाये नं फु। अधिकार फर्स्ट खः, नां सेकेन्ड खः, जुइमाःगु थें खः। तर नेपालय् अधिकारया लागि बहस हे मजुल, अधिकारया लागि डिस्कोर्स हे मजू। दक्व डिस्कोर्स चाहिँ छु धकाः धाःसा संख्याया लागि जुल, सिमानाया लागि जुल। आः थ्व जुयाच्वंगु दु। आः जिं थ्व झ्वलय् थ्व नेपालया संविधानं झीत छु बिल, गु संविधान न्हू वल, व छु बिल, व खँ भचा तयेगु कुतः याये। थ्व संविधान गु वःगु दु, व अधिकारया सवालय्, नागरिकतय् अधिकारया सवालय् धकाः धायेगु खःसा थ्व संविधान काफी प्रोग्रेसिभ दु। नागरिकतय् अधिकारया सवालय् हरेक नागरिकतय्त, नेपाली सिटिजनतय्त थुकिं चाहिँ for the first time in the history, Nepali इतिहासय् फर्स्ट टाइम थुकिं चाहिँ बासया अधिकार ब्यूगु दु। हरेक नेपालीतय्सं आः बास मन्त धकाः धाःसा, सेल्टर मन्त धकाः धाःसा, बासया लागि सरकारयात डिमान्ड याये फु धकाः धाःगु थ्व अधिकार ब्यूगु दु। सुं नेपाली द्याः लात धकाः धाःसा, the food माल धकाः राज्ययात माग यायेगु अधिकार थुकिं ब्यूगु दु। घाँस व बास व निगूया अधिकार थुकिं चाहिँ सुनिश्चित याःगु दु। थ्व तःधंगु चिज खः। हरेक नेपालीयात चाहिँ जबया अधिकार, रोजगारीया अधिकार नं थुकिं ब्यूगु दु। स्वास्थ्य, आधारभूत स्वास्थ्यया अधिकार नं थुकिं ब्यूगु दु। आधारभूत शिक्षाया अधिकार थुकिं ब्यूगु दु। अले बुरा जूपिन्त, अले मस्तय्त, अले असहाय जूपिं, सु सु मनू असहाय जुल धकाः धाःसा वयात सामाजिक सुरक्षाया हक, राज्यं नं सामाजिक सुरक्षा बीगु, थ्व खँ नं थुकिं बियातःगु दु। थ्व दक्षिण एसियाया दक्व संविधानयात तुलना यायेगु खःसा थ्व थुलि प्रोग्रेसिभ अधिकार दक्षिण एसिया गुगुं नं संविधानय् मदु। थ्व चाहिँ प्रोग्रेसिभ अधिकार खः। अथे यानाः मिस्तय् अधिकारया सवालय् नं थ्व संविधान काफी प्रोग्रेसिभ दु। मिस्तय् अधिकारय् मिस्तय् गुलि संख्या दु, जनसंख्या दु, उलि राज्यया हरेक निकायय् समानुपातिक सहभागी ढंगं सहभागी जुइ दइ। मिस्त 51% दु, 51% दइ। व्यवस्थापिकाय् चाहिँ 33% कम से कम दइ धकाः थ्व ढंगं चाहिँ थुकिं मिस्तय् लागि समावेशी समानुपातिकताया अथे याःगु दु। मिस्तय् लागि छेँया सम्पत्तिखय् नं, भाःतया सम्पत्तिखय् नं मिस्तय्त बच्छि बच्छि अधिकार दइ। छेँया मामलाखय् नं मिस्तय्त मन्यंसे छुं याये दइ मखु धकाः धायेगु चिज नं थुकी दु। अले मिस्तय् अधिकारया सवालय् झीसं यदि कम्पेयर याना स्वयेगु खःसा, अमेरिका 19% दु, संसदय् 19% दु, मात्र 19% दु। अथे यानाः भारतय् स्वयेगु खःसा 11% दु, तर नेपालय् थुकिं चाहिँ 33% ग्यारेन्टी याःगु दु। आः हे 29% ला मिस्त दु नेपालय्। थ्व चाहिँ झीगु लागि गौरवया चिज खः, थ्व नेपालया एचिभमेन्ट खः धायेगु खँ नं झीसं एकदम सीके माः धकाः धायेगु लगे जुल। मिस्तय्त जक मखु, दलिततय्त नं थुकिं थ्व समावेशी समानुपातिकताया अधिकार ब्यूगु दु। दलितत गुलि दु, राज्यया निकायखय् इमिगु सहभागिता उलि जुइ धकाः धायेगु खँ नं थुकिं ग्यारेन्टिड याःगु दु। दलिततय् लागि ला थुकिं मेगु छु नं याःगु दु धाःसा, मेपिं दक्वसिया लागि आधारभूत शिक्षा अर्थात् 12 कक्षा तकया शिक्षा निःशुल्क, तर दलिततय् लागि चाहिँ उच्च शिक्षा तक निःशुल्क जुइ, व राज्यं नं बेहोरे याइ। दलिततय् लागि छकः जमिन अथवा व इमिसं गुगु चाहिँ अथे जमिनहीन, भूमिहीन दलितत दु, इमिगु लागि जमिन बी। थ्व चाहिँ थ्व नं चिज थुकी याःगु दु। थ्व नं दलिततय् लागि थुलि अधिकार जिं स्वःबलय् इन्डियाय् नं मदु। समावेशी समानुपातिकता नं कोटाया अधिकार खः। झीथाय् समावेशी समानुपातिकताया अधिकार थ्व नं दु। अथे यानाः थ्व मिस्त व दलितत अधिकार छाय् दत धकाः धाःसा इमिसं अन संसद दुने दक्व पार्टीयापिं मिस्त, महिला संगठनत एक धिका जुयाः, छधी जुयाः इमिसं संघर्ष यात। इमिगु अधिकार छकः ख्वसय् धुंकूगु खः, इमिगु अधिकार छकः लाका काये धुंकूगु खः। तर इपिं छधी जुयाः लगातार सडकय् नं संघर्ष, दुने नं संघर्ष याःगुलिं थ्व अधिकार मिस्तय्त दुगु खः। अथे यानाः दलिततय्। तर अन जि संविधान सभा दुने दु, जिं कोसिस नं याना, जनजातितय्त छप्पँ यायेत कोसिस याना, जनजाति छप्पँ गबलें मजुल। जनजाति पार्टीया लाइनय् विभाजित जुल। एमालेया जनजाति एमाले, कांग्रेस जनजाति कांग्रेस, माओवादी जनजाति माओवादी, छपं जुइ, छधी जुयाः इमिसं आवाज उठे मयाः। जनजातितय्सं बहिष्कार यायेगुलिइ जोड यात, अन दुने संघर्ष यायेगुलिइ, सडकय् संघर्ष यायेगुलिइ जोड मयाः। बहिष्कार, मधेसीतय्गु बहिष्कार व जनजातितय्गु बहिष्कार चाहिँ प्रत्युत्पादक जुल। इमिसं बहिष्कार मयासें अन दुने आन्दोलन, पिने आन्दोलन याःगु खःसा स्थिति मेगु जुइगु स्थिति अन दु। तर अथे जुइ मफुत। अथे जूगुलिं चाहिँ जनजातितय्सं हासिल मयाःगु कारण चाहिँ इमिगु छपं मजूगुलिं खः। तर लिपा चाहिँ गु संशोधन जूगु दु, सामाजिक न्यायया हकय् समावेशी समानुपातिकता धकाः धायेगु छगू अधिकार तःगु दु। उकिं चाहिँ जनजाति व मधेसी लाइगु सम्भावना उकिं जूगु दु। तर अन नं क्लस्टर, 17गू क्लस्टर दु। व न्हय्गू क्लस्टर दु धाःसा जनजाति अःपुका वनेगु सम्भावना जुइ, तर 17गूलिइ सुरक्षित नि बीगु। थ्व चाहिँ अन चाहिँ समस्या दु। तर चाहिँ अन मेगु समुदाय धकाः धायेगु खःसा इमिसं चाहिँ प्राप्त याःगु खः, अधिकार प्राप्त याःगु खः। तर अन सुनां प्राप्त मयात, छु चाहिँ खँखय् थ्व संविधान प्रोग्रेसिभ जुल, छु चाहिँ खँखय् थ्व संविधान चाहिँ रिग्रेसिभ जुल, प्रतिगमनकारी जुल धायेगु खँ नं झीसं वाःचायेकेमाः। आः न्हापाया अथे चाहिँ नि अन्तरिम संविधानय् चुनावय् 60-40, समानुपातिकया लागि 60, प्रत्यक्षया लागि 40। अथे दुबलय् मधेसी नं यक्व थ्यनेगु सम्भावना जुइ, जनजाति नं यक्व थ्यनेगु सम्भावना जुइ। व चिजयात आः उल्टे याःगु, 40-60। प्रत्यक्षयात 60, अले अछियात 40 याःगु दु। थ्व चाहिँ रिग्रेसन जूगु थन धाये धकाः खने दु। थ्व चाहिँ मिले जूगु खने मदु। अथे यानाः चाहिँ थ्व अथे नै न्हापाया फर्स्ट संविधान सभां पास याःगु ड्राफ्ट खः। व ड्राफ्टय् चाहिँ छु जू धकाः धाःसा, विशेष संरचना धकाः धायेगु छगू प्रावधान दु। विशेष संरचनाखय् वया लागि अधिकारया सूची नं दु। यदि गु समुदाय, छुं नं समुदायया चाहिँ छगू थासय् चाहिँ एकदम घना बस्ती दु, व मेथाय् मदु, अन दु, अले व घना बस्ती दुसा अन चाहिँ वया लागि स्वायत्त क्षेत्र नं जुइफु, संरक्षित क्षेत्र नं जुइफु, विशेष क्षेत्र नं जुइफु धकाः धायेगु छगू प्रावधान दु। आः थ्व प्रावधानयात चाहिँ, थ्व प्रावधान ला आः नं दु, तर अधिकारया सूची हटानि मिल। थुकी चाहिँ आः जूगु रिग्रेसन थन धाये धकाः खः। अनि थन धाये धकाः नोक्सानी जू। अथे यानाः चाहिँ आः नेवाःतय्गु खँ धायेगु खःसा चाहिँ नेवाःतय्सं थुकी चाहिँ यक्व चिज गुमायाःगु मदु। नेवाःतय्गु मुड स्वयेगु खःसा दक्व बू थें तुं, दक्व सर्वस्व वंगु थें तुं, अझ खालि मुड जिं खना। तर थुलि थथे मुड यायेमाःगु स्थिति संविधान स्वल धाःसा मदु। छुं छुं चिजय् झीगु नोक्सानी जूगु दु। व चाहिँ छु धकाः धाःसा झीगु भाय्, झीगु नेवाः भाय् चाहिँ राष्ट्रिय सरकारी कामकाजया भाय् जुइगु सम्भावना दु। व सम्भावनायात हटे याःगु दु। भाषा आयोग गठन यानाः 5 वर्ष बिकाः तिनि, अले व भाषा आयोगं सिफारिस यात धकाः धाःसा सरकारी कामकाजया भाषा जुइ धकाः उ ढंगं चाहिँ जूगु दु। उकी चाहिँ झीगु नोक्सानी जूगु दु। व ला पहिचानया भाय् धकाः धायेगु, पहिचानया असाध्य महत्त्वपूर्ण खँ खः कि जूगु दु। तर प्रदेश लेभलय् चाहिँ झीसं झीगु भाय्, गु भाय् यायेगु, सरकारी कामकाजया भाय् गु यायेगु धकाः धायेगु निर्णय झीसं तुं याये खं धकाः धायेगु नं उकी च्वःगु दु। अथे जूगुलिं प्रदेश लेभलय् समस्या मदु। केन्द्रीय लेभलय् चाहिँ सरकारी कामकाजया भाषा छु जुइ धकाः धायेगु खँके चाहिँ भचा चाहिँ अन उकी गलत निर्णय जूगु दु। व नं आयोग गठन यायेगु धकाः धायेगु खँ दु। आयोगं गठन यानाः 5 वर्ष लिपा तिनि जुल धकाः धाःसा थुकी चाहिँ नोक्सानी जूगु दु। धयागु सवालय् न्हापाया फर्स्ट संविधान सभां पास याःगुलिं थःगु भाय् थःगु थासय् छ्यले दु धकाः धायेगु खँ नं दु। व छ्यले दु धकाः धायेगु खँ चाहिँ हटे याःगु दु। उकी नं झीगु नोक्सानी जूगु दु। फर्स्ट संविधान सभां सर्वसम्मत ढंगं पास याःगु, सेकेन्ड संविधान सभां सर्वसम्मत ढंगं पास याःगु, तर न्याम्ह खुम्ह अन एकदम चलाखपिं मनूत, संविधान मस्यौदा समितिके च्वंपिं मनूतय्सं थःगु अधिकारया दुरुपयोग यानाः थ्व चिज याःगु। धाःसा फर्स्ट व सेकेन्ड संविधान सभां नं सर्वसम्मत ढंगं पास याःगु चिजयात इमिसं हटेयायेगु अधिकार मरु। थ्व अधिकार मरु धकाः जिं अन संविधान सभां नं उठे याना। थ्व गु अधिकार प्रयोग यानाः छं थ्व अधिकार यात धकाः धाःबलय् थन जिमित चाहिँ बाबुराम भट्टराईत छगू चिठी ब्यूगु दु धकाः चिठी छगू ब्वनाः तल। व चिठीया आधारय् चाहिँ जिमिसं यानागु खः धकाः धाल। आः थन बाबुराम भट्टराईया न्यायशक्तिं नं पिने ला बांलाक अधिकारया खँ ल्हानाच्वंगु दु। अन चाहिँ व चिठीखय् च्वःबलय् चाहिँ छुं छुं अधिकार काटे यायेगु अधिकार नं ब्यूगु चाहिँ अन खँ दु, चिठीखय् ब्यूगु खँ दु। व चाहिँ जिमिसं अन उठे याःबलय् खँ पूर्णगन उत्तर ब्यू, पूर्णगन जवाफ ब्यू अन खँ दु। अथे जूगुलिं चाहिँ नि आः झीसं थ्व नेवाःतय्गु राज्यखय् स्वयेगु खःसा, राज्यखय् नेवाःतय्गु उपस्थिति, नेवाः झीगु जनसंख्या गुलि दु, व बराबर चाहिँ राज्य उपस्थित, राज्यखय् झीगु उपस्थिति खने दु। झी द्याःगु चाहिँ छु धाःसा झीगु सांस्कृतिक अधिकारय्, झीगु थासय्, झीगु स्वशासन दु थासय् झीसं झी हे मनू उकियाम्ह प्रमुख जुइगु धकाः धायेगु खँखय् चाहिँ झीसं व निर्णय याके मफुत। थुकी चाहिँ झी द्याःगु दु। तर गथे न्हाचः नं धयादिल, चाइनाय् चाहिँ नि, चाहे 20% थजु, चाहे 30% थजु, अन चाहिँ सु चाहिँ आदिवासी खः, वयागु चाहिँ हे शासन जुइ, वयागु नेतृत्व जुइ धकाः धायेगु खँ चाहिँ थ्व सब थुकी चाहिँ संविधानय् लाके मफुत। थ्व न्हापा डिबेट जुल, थुकी चाहिँ एकदम विशेषाधिकार दयेमाः धकाः धायेगु डिबेट जुल, विशेषाधिकार धयागु खँखय् एकमत जुइ मफुत। अले थ्व खँखय् चाहिँ निर्णय याये मफुत। अथे यानाः भाय् धयागु खँखय् निर्णय याये मफुत। तर मेगु खँखय् चाहिँ प्रदेश लेभलय् भाय् छ्यलेगु अधिकार नं दु। प्रदेश लेभलय् जल, जमिन, जंगल, जडीबुटी, थ्व प्यंगूया अधिकार चाहिँ प्रदेशया जुइ धायेगु अधिकार नं थ्व संविधानय् दु। अथे जुयाः थुकी चाहिँ झी द्याःगु मरु। अन प्रदेश लेभलय् कैयौं चिज, औद्योगिकीकरणया अधिकार नं झीके दइ, अन हे धायेगु नं दु। अन हे कल कारखानाया सम्पूर्ण अधिकार नं प्रदेश लेभलय् दइ धकाः धायेगु अधिकार दु, थ्व चिज दु। अन हे उच्च शिक्षा, विश्वविद्यालयया अधिकार नं झीके दइ धकाः धायेगु नं अधिकार दु। अथे जुयाः प्रदेश लेभलय् झी ग्यायेमाः, उकी चाहिँ छुं छुं अधिकार मरुगु चिज चाहिँ न्हाचः अथे याना, तर कैयौं अधिकार गु झीगु लागि महत्त्वपूर्ण जुइ, सांस्कृतिक अधिकार नं, आर्थिक अधिकार नं, व महत्त्वपूर्ण जुइ, व चाहिँ दु। आर्थिक अधिकारय् झी द्याःगु चाहिँ छुकी दु धकाः धाःसा इन्कम ट्याक्स व भ्याट, थ्व चाहिँ प्रदेश लेभलय् जुइमाः। मेगु देशया उदाहरण स्वयेगु खःसा प्रदेश लेभलय् जुइमाः। थन चाहिँ छु धाःसा इन्कम ट्याक्स नं, भ्याट नं, अले अन चाहिँ व भन्सार नं, अले अन्तःशुल्क नं। थ्व प्यंगू अधिकार, प्यंगू हे ट्याक्स सेन्ट्रल लेभलय् तःगु दु। थ्व प्यंगू ट्याक्स जोडे याःबलय् 80% जुइ। अले 80% ट्याक्स सेन्ट्रल लेभलय् तयाः, अले अन फिस्कल कमिसन गठन यानाः उकी चाहिँ अछे आधारय् छगू समताया सिद्धान्तया आधारय् उकी चाहिँ इनेगु धकाः धायेगु धकाः वःगु दु। व इने ला इनी, तर चाहिँ न्हापा थन हानं सेन्टरय् वनी, अले हानं सेन्टरं बिस्तारं वइ। थ्व चाहिँ थ्व अकेन्द्रीकरणया अथे जुइमाःगु, विकेन्द्रीकरणया ढाँचाय् थ्व जुल धायेगु खँ चाहिँ थुकी दु। तर बाँकी अधिकार धायेगु खःसा, झीसं चाहिँ भाय् छ्यलेगु अधिकार, अन थःगु शासक थःम्हं तुं लीगु अधिकार, अन हे व्यवस्थापिका झीसं तुं चुनेगु अधिकार, थ्व दक्व अधिकार चाहिँ थ्व संविधानय् दु। अथे जूगुलिं चाहिँ आः झीसं छु यायेमाल धकाः धाःसा, थ्व स्थितिखय् आः छुं छुं खँखय् झीसं प्राप्त याःगु दु, छुं छुं खँ झीसं गुमे याःगु दु। आः झीसं चाहिँ थ्व डिफिटिजमया मुड मतसे झीसं चाहिँ, झीसं छुं चिज काये धुन, बाँकी चिज कायेगु लागि झी चाहिँ छप्पँ जुइमाल धकाः मुड तयेमाल। झीसं फइ, झी छधी जुल धकाः धाःसा फइ धकाः धायेगु तयेमाल। आः छु जुइ धकाः धाःसा राजधानी प्रदेश दयेकेगु लागि सुनानं पनेगु स्थिति मदु। राजधानी प्रदेश धकाः धायेगु जुल धकाः धाःसा व झीगु हे प्रदेश जुइ। उकिया लागि जोडबल यायेमाः, उकिया लागि यायेमाः। आः छु जुइ धकाः धाःसा, आः ला दक्व थ्व व तामाङतय् प्रदेश छधी जुयावःगु दु। तर राजधानी प्रदेश छुट्टै जुल धकाः धाःसा व चाहिँ नेवाःतय् प्रदेश जुइ। अले चाहिँ राजधानी प्रदेशया लागि यायेमाः। राजधानी प्रदेश जुल धकाः धाःसा न्हापा राजधानी प्रदेश जुइ, व थुइके बियु, अले उकी लिपा नांया लागि उकी लिपा याःसा ज्यू। अनि अले चाहिँ छुं चिज छिसं छगू हे चाहिँ अछिने प्राप्त याये मफुत, व बिट बाइ बिट प्राप्त यायेगु नीतिखे वनेगु बेस जुइ, जिगु बिचारय्। छकलं तुं प्राप्त मयात धाःसा का खतम जुल, आः झी सिद्ध धकाः धायेगु च्वनेगु सट्टा थुलि ला झीसं प्राप्त यात, थुकी थुलिया आधारय् झी छधी जुइगु, अले हानं मगाःगु, मचाःगु चिजया लागि ल्वायेगु धकाः धायेगु चिजय् वन धकाः धाःसा झी सफल जुइ धइगु दत्ता हे जिं तया। अले चाहिँ थ्व आःयागु संविधानय् लोकल लेभलय् बांलाःगु अधिकार दु। लोकल लेभलय् अधिकारयात हानं चाहिँ अछि याना कायेगु चाहिँ, लिपि याना कायेगु प्रयत्न यानाच्वन छंसं। आः गु चाहिँ इलाका लेभलया आधारय् थन चाहिँ लोकल लेभलया चाहिँ सिमाना गठन यायेगु, लोकल लेभलया सिमाना याःबलय् वडा टुक्का याये मदयेगु धकाः धायेगु गु ढंगं वनाच्वन। थ्व चाहिँ छु धकाः धाःसा संघीयता विरोधी, संघीयताया सिद्धान्त विरोधी खँ खः। झीसं उकी बांलाक थःगु आवाज तये मफुत। उकी तये माःगु खः। छाय् धकाः धाःसा आः चाहिँ गु जुयाच्वन, आः ला छु धकाः धाःसा थ्व चुनाव चाहिँ पुलांगु अछिया आधारय्, गाविस नगरपालिकाया आधारय् चुनाव बियायेगु धकाः धायेगु छगू षड्यन्त्र थन जुयाच्वन। कांग्रेसं नं व हे माग यायेगु, एमाले नं व हे माग यायेगु, माओवादी नं उकिया लागि तयार जुइगु धयागु खालि मनस्थिति थन तयार जुयाच्वन। थ्व चाहिँ झीगु लागि घातक जुइ। थ्व संघीयता वयेगु, थ्व संविधान सफल जुइगु, थ्व झीगु ठहरय् दु। थ्व संविधानय् विफल यायेगु, संघीयताय् विफल यायेगु, आः जूगु दक्व उपलब्धियात विफल यायेगु षड्यन्त्रय् नेपाल आः वनाच्वन। झीगु सिमानाया उखे च्वंम्ह झी छिमेकी नं व हे पक्षके दु थें च्वं। थ्व संविधान न्ह्याथें यानाः विफल यायेगु। अले थथे चाहिँ झी पार्टीत नं either hook or by crook थ्व संविधान विफल यायेगुलिइ वनाच्वंगु आः खने दु। थ्व संविधान विफल यायेगुलिइ वनेगु झीगु हितय् मदु। थ्व झीगु अछिने मदु। आः थ्व गु संशोधन हयाच्वन, संशोधन पार्टली थ्व चाहिँ छगू समुदायया हितय् दु। पार्टली जक, तर होल्ली मखु। तर व हे पार्टीयात नं सम्बोधन, सफल याके मफीगु खालि प्रयत्न जुयाच्वन। अथे जूगुलिं चाहिँ आः गु ढंगं नेपाली राजनीति वनाच्वंगु दु, थ्व राजनीति थ्व चाहिँ प्रोग्रेसनपाखे, अग्रगमनपाखे वनाच्वंगु खने मदु। थ्व प्रतिगमनपाखे वनाच्वंगु खने दु। थुकी चाहिँ थ्व प्रतिगमनपाखे वंगु कारण छाय् धकाः धाःसा दक्व अछिन्त छगू स्याड मुडय्, छगू पराजित मुडय्, छुं मयाः मुडय्, दक्व सिल धकाः द्यनीगु मुडय्। थ्व द्यनीगु मुडय् ताःलाकाः थ्व हे टाइम खः। दक्व द्यंगु दु। दक्व चाहिँ व मदन कृष्ण हरिवंशं नं धाःगु थें तुं नेपाली जनता 10 वर्षमा बल्ल बल्ल वर्ष फेरि सुतिहाल्छन् धाःगु थें तुं थन झी नं अथे द्यनीगु स्थिति दु। द्यंगु टाइम लाकाः झी चाहिँ निराश जूगु टाइम लाकाः अले अधिकारत एक वन बाइ वन झीगु अधिकारत थ्व चाहिँ फिर्ता कायेगु थ्व ढंगया मुडय् सरकारय् च्वंपिं नं, पिने च्वंपिं नं खने दु। अथे जुयाः चाहिँ थ्व जुइके ब्यू मदु। आः माओवादी थन चाहिँ वःबलय् चाहिँ अधिकारया प्लिडर जुयावल, अधिकारया प्रवक्ता जुयावल, अधिकार दयेमाः, पहिचान दयेमाः, सारा चिज दयेमाः धकाः वल। आः वयाः चाहिँ सरकारं न्ह्यागु खँके नं सम्झौता यायेगु मुडय् खने दु। थ्व न्ह्यागु खँके नं सम्झौता यायेगु मनस्थिति खः, थुकिं चाहिँ देशयात न्ह्यःने यंकी मखु। छगू हदय् च्वनेमाः, व हद पार यात कि झीपिं थुकी सहमति मदु धकाः धाये फय्केमाः। अले तिनि चाहिँ उपलब्धि रक्षा जुइ। थ्व खँके चाहिँ माओवादीं नं ठीक यानाच्वंगु मदु। एमाले नं न्हापा पहिचानया नारा बियाः एमाले चुनावय् वल। आः पहिचान धकाः न्यने हे मयः। व थासय् एमाले खने दु। थ्व पहिचान तक धाःगु नेपालय् चाहिँ वास्तवय् छगू रकमया कन्फ्युजनया विषयवस्तु जुल। पहिचान धाःगु छु? थ्व बारे नं झीगु धारणा क्लियर जुइमाः थें जुल। जिं स्वःबलय् पहिचान तक धाःगु छु धाःसा जातीय राज्य मखु। पहिचान तक धाःगु। पहिचानया अर्थ थ्व मखु। पहिचानया अर्थ छु तक धाःसा झी जनसंख्या गुलि दु, झीगु राज्यके उपस्थिति उलि हे दयेमाल। नम्बर 1, झीगु भाय्, झीगु संस्कृतिया चाहिँ बराबर मान्यता दयेमाल। नेपाली भाय्‌या, खय् भाय्‌या गुलि मान्यता दु, गुलि संस्कृतिया गुलि मान्यता दु, झीगु संस्कृतिया उलि हे मान्यता दयेमाल। अले झी गन सघन बसोबासय् दु, अन झीगु स्वशासन दयेमाल, स्वायत्तता दयेमाल। पहिचानया मतलब थ्व खः। थ्व स्वतः चिज दत कि पहिचान दत धकाः सोचे याना। आः, थ्व स्वतः चिजय् चाहिँ संघर्ष मयाउ, थ्व स्वतः चिज मदुसां ज्यू, सारा चिज ज्यू, तर नां तक दुसा ज्यू धकाः खालि थ्व कन्सेप्ट रन याये। नां जरुरी दु, नां दुसा सो मच the better, सुनमा सुगन्ध खः, तर नां मदु, तर थ्व स्वतः चिज दुसा पहिचान दइ। अथे पहिचान धकाः धायेगु खँ हे, झीसं एकल जातीय राज्य नेपालय् न्ह्याथाय् नं दय्‌कूसां सम्भव मदु। काठमाडौंय् झीसं चाहिँ जाति दय्‌कल, छगू नेवाःतय् राज्य दय्‌कल धकाः धाःसां नं थन फर्स्ट नेवाः जुइ, करिब 30-32 प्रतिशत, 19-20 प्रतिशत थ्व खय्‌तय् दु थन, सेकेन्ड इपिं हे जुइ, थर्ड 8 प्रतिशत तामाङ दु, तामाङ जुइ। स्वंगू जातीय बहुजातीय राज्य जुइ नेपाल, थ्व काठमाडौं नं। अथे जुलिं चाहिँ एकल जातीय राज्य नेपालय् न्ह्याथाय् दय्‌कूसां नं, थ्व 75 जिल्ला मध्ये गन दय्‌कूसां नं एकल जातीय राज्य जुइगु स्थिति मदु। अथे जुलिं चाहिँ एकल जातीय राज्यया लागि झीसं ब्वाँय् जुइगु बेकार जुइ। बहुजातीय राज्य, तर झीगु हाल हुकुम कायम जू, झीगु प्रभुत्व, गन झीगु बहुमत दु, अन बहुमत स्थिति दयेमाः। थ्व खँ चाहिँ डेमोक्रेटिक जुइ। अथे जुलिं चाहिँ थ्व बहुमतया लागि थ्व बाहुल्यता, थन झीगु बाहुल्यता दु। थन चाहिँ आः स्यंगु छुं मदु धकाः धाःसा झीगु क्लस्टरयात टुक्रा टुक्रा यायेगु मदु। गथे थारूतय् यायेगु दु, गथे मगरतय् यायेगु दु, गथे गुरुङतय् यायेगु दु, झीगु क्लस्टर टुक्रा टुक्रा जू मदु। झीसं चाहे जू स्थितिके थःगु प्रदेश कायम याये फु। थ्व स्थिति दु, अथे जूलिं चाहिँ झीसं थुकी चाहिँ छुं स्यंगु मदु, स्यंगु चिज धाःसा बटन याःगुलिं अन स्यंगु दु। अले स्यंगु चिजया लागि झी छधी जुयाः ल्वाये नु। झीसं प्राप्त याःगु चिजय् झीसं जोगय् याये नु। आः नीति, करेक्ट नीति जिं स्वःबलय् थ्व जुइ थें च्वं। आः थुकिया लागि नेवाः संघर्ष समितिं नं गु ढंगं चाहिँ ज्या यात। थ्व हे नेवाः देय् गुथिं नं गु पलकदमी यात। थ्व पलकदमी एकदम पाय्‌छि जू, ठीक टाइमय् जुयाच्वंगु दु थ्व। अथे जूलिं चाहिँ झीसं यक्व हे स्याडिस्ट मुड मथयेनु। एकदमै झीसं उल्लास धाये छुं प्राप्त यानागु दु। झीसं दक्व छधी जुल धाःसा हानं हये फु, we can धकाः धायेगु, झीसं हये फु धकाः धायेगु मानसिकता दयेनु। थ्व फु धकाः धायेगु मानसिकतां नं हे झीत छधी याइ, झी छधी जुल धकाः धाःसा झीगु प्राप्त जुइ। झी छधी जुल कि नेवाः जक छधी जुयाः मगाः। दक्व झी थें तुं हे द्याःपिं मेपिं नं दु। अल्पसंख्यकतय् अधिकार, मार्जिनलाइज कम्युनिटीया अधिकार ला टोटल खतम याःगु दु। इमित नं छधी याये माःगु दु। अथे यानाः जनजातितय् मेपिनिगु टोटल अधिकार खतम याःगु दु। इमित नं छधी जुइनु, छधी जुइगु स्थितिके मधेसीतय्‌सं नं छुं गुमे याःगु दु। मधेसीतय्‌सं चाहिँ छगू, इमिसं छु माग तःगु ध्वाथुइके थाकु स्थिति दु। मधेसीतय्‌गु लागि छगू स्वायत्त राज्य ला इमिगु मधेसीतय्‌गु लक्ष्य यक्व मधेसी जनसंख्या दु। सुयागु राज्य कायम जू दुसा मधेसीतय्‌गु कायम जू। तर नं इमिसं चाहिँ अझै नं मगाः कि खय्‌त दु चिज मिले यायेमाः, खय्‌त दु थाय् मिले यायेमाः धकाः धायेगु छाय् माग यात? जिं थुइके फु मखु। थ्व जिं स्वःबलय् मधेसीतय्‌गु हितया हिसाबं ठीक माग मखु। व थ्व खय् बर्मूतय्‌सं छाय् माग यात, स्वीकार मयात, व नं छगू रहस्यमय खँ दु। छाय्‌धाःसा झापा, मोरङ, सुनसरी यदि थ्व मधेस प्रदेशय् मिले जुल धकाः धाःसा अन मधेसीतय्‌गु जनसंख्या एकदम कम जुइगु खः। अथे जूगुलिं चाहिँ नि थुकी चाहिँ मार्क तःबलय् नं भचा बिचाः यानाः, एकदम रिभ्यू यानाः बांलाक तयेमाः। झीसं आः नं नेवाःतय्सं चाहिँ गु मार्क संविधान स्वयाः गुगु चिज झीसं प्राप्त यात, गुगु चिज प्राप्त मयात धकाः पिसफुल्ली रिभ्यू यायेगु जरुरी दु। व रिभ्यू यानाः प्राप्त मजूगु चिज चाहिँ हानं मिले जुयाः अले न्ह्यःने बढे जरुरी दु। थुलि खँ ततं हानं छकः थ्व देकुथिया 15क्वःगु बुदिं जिगु हानं चाहिँ भिन्तुना देछाःसां जिगु भनाइ थन एन्ड याये। धन्यवाद।